इ लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दही। भोजपुरी दुनिया के नया से नया खबर पावे खातिर एकदम फ्री में, और घंटी वाला बटन दबा दही, जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिली। प्रणाम भोजपुरी भाई लोग, रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तब भाई लोग, रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी एगो बहुत ही बड़ा खास खबर लेके आयल बनी, जौन भोजपुरी के अपकमिंग सुपर स्टार जेकर नाम हो रितेश पांडे और भोजपुरी के खूबसूरत अदाकारा जेकर नाम हो निशा दुबे। जी हाँ भाई लोग, ये दोनों जना के रिलेटेड एक ही खबर बा जौन रउआ लोग के वीडियो में सुने और देखे के मिली। तो रउआ लोग के वीडियो के साथ बना रही जा और रउआ लोग के आगे के बात वीडियो में बतावतानी। तब भाई लोग, खबर ई बा कि भोजपुरी के अपकमिंग सुपरस्टार रितेश पांडे जी के एगो अपकमिंग फिल्म आ रहा बा, जौन फिल्म के नाम है काशी विश्वनाथ। जी हाँ भाई लोग, वो फिल्म के काफी सीन कंप्लीट हो चुकल बा, लेकिन वो फिल्म के एगो गाना के आइटम सॉन्ग के शूटिंग अभी हो रहा बा, जौन फिल्म के नाम हो काशी विश्वनाथ। जी हाँ भाई लोग, रउआ लोग बता दी वही गाना में आइटम सॉन्ग में निशा दुबे एगो हॉट अंदाज में दिखाई दे रहा बानी। रउआ लोग बता दी वही गाना के कुछ तस्वीर रउआ लोग के वीडियो में शेयर कर रहा बानी, तो रउआ लोग देख के बता सकत जा कि कैसन ई गाना बनी और कैसन रउआ लोग के विचार बा। तो भाई लोग, रउआ लोग बता देंगे भोजपुरी के सुपर हॉट अदाकारा निशा दुबे के जलवा के जवाबे नहीं के। रउआ लोग तो मानत जा कि एक से बढ़कर एक फिल्म में से बढ़कर एक अभिनय कैले बड़ी। रउआ लोग बता दें कि यही क्रम में निशा दुबे एक बार फिर से अपन मादक अदाओं से भरपूर सबके होश उड़ावे खातिर तैयार बड़ी। जी हाँ भाई लोग, रउआ लोग बता दें निशा दुबे ए दिन भोजपुरी फिल्म काशी विश्वनाथ के एगो गाना में रितेश पांडे जी के साथ में कई गो सेंसेशनल शॉट कैले बड़ी। रउआ लोग बता दी जेकरा के देख के आप भी हैरान हो सकत जा, काहे कि निशा दुबे और रितेश पांडे जी के साथ ये गाना में एगो रोमांटिक एगो हॉट गाना के सीन करताड़ी। और रउआ लोग बता दी जे गाना के कोरियोग्राफी करता उनकर नाम राकेश मास्टर जी। रउआ लोग बता दी राकेश मास्टर जी निशा दुबे और रितेश पांडे जी के अपना इशारा पर खूब नचा रहा बने। एमे निशा दुबे के खूबसूरती देखे लायक बा, काहे कि रउआ लोग फिल्म के अभी पहला और रउआ लोग पहला खबर यह जौन रउआ लोग के अपन अनमोल भोजपुरी पर देखे के मिली। रउआ लोग बता दी एक फिल्म के जो डायरेक्टर बा सुब्बा राव जी बड़े, वही निशा दुबे ये गाना के रिकॉर्डिंग के लेकर काफी एक्साइटेड बड़ी। वो कहत रही कि हमरा खातिर हर प्रोजेक्ट से अहम की फिल्म के गाना बा, जौन की बहुत खूब मेहनत कर रहा बड़ी। गाना के डिमांड पर ई बा की गाना बहुत ही परफॉर्मेंस ये फिल्म में ई गाना में देखे के मिली, जौन निशा दुबे और रितेश पांडे जी के बा। एमे रितेश पांडे एगो पुलिस के भूमिका में बने। रउआ लोग के ये फिल्म के कुछ एक फोटो तस्वीर बा, जौन रउआ लोग देख के अंदाजा लगा सकते हैं। रउआ लोग बता दी कि गाना बा काफी दर्शकन के पसंद आई। तब भाई लोग, रउआ लोग बता दें कि एक से बढ़कर एक सीन कंप्लीट हो चुकल बा, और यही गाना के सीन कंप्लीट होखे वाला बा, जौन रउआ लोग के ये गाना में देखे के मिली। काहे कि 2019 के सबसे बड़ा गाना हिट हो सकता। अब रउआ लोग के हाथ में अब तो फिल्म के आधा से ज़्यादा काम कंप्लीट हो चुकल बा। जैसे ही फिल्म के पूरा से पूरा काम कंप्लीट हो जाई, ओकर अपडेट रउआ लोग के जरूर अपन अनमोल भोजपुरी पर मिली। और असही नया से नया खबर पावे खातिर अपन अनमोल भोजपुरी के जरूर सब्सक्राइब करें। और रउआ लोग के निशा दुबे और रितेश पांडे जी के जोड़ी कैसन लागल और फोटो कैसन लागल, खबर कैसन लागल, जरूर अपन वीडियो के कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइन जा। और ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें जा, और नया बन जाए चैनल पे तो जरूर सब्सक्राइब करें जा, साथ साथ घंटी वाला बटन के दबा दें जा। तब तक खातिर बना रहें जा। धन्यवाद।